नमोपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमोपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमोपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमोपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमोपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमोपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमोपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमोपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमोपकारो सव्व पाव पडासणो मंगलाणं च सवेसिं पढमं हवै मंगलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं। ऐसो पंच नमोपकारो
पञ्चनमुपकारो सव्वापावपडासनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पञ्चनमुपकारो सव्वापावपडासनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पञ्चनमुपकारो सव्वापावपडासनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पञ्चनमुपकारो सव्वापावपडासनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पञ्चनमुपकारो सव्वापावपडासनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पञ्चनमुपकारो सव्वापावपडासनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पञ्चनमुपकारो सव्वापावपडासनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पञ्चनमुपकारो सव्वापावपडासनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पञ्चनमुपकारो सव्वापावपडासनो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम्। नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सवसाहुनं ऐसो पञ्चनमुपकारो
नमोपकारो सव्वा पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव्वा पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव्वा पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव्वा पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव्वा पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव्वा पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो सव्वा पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो हरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोपकारो
मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च
मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च सवेसिं पढमं हवै मङ्गलम् नमो अरिहन्तानं नमो सिद्धानं नमो आयर्यानं नमो वज्रायानं नमो लोये सव साहुनं ऐसो पंच नमोकारो सव पाव पडासणो मङ्गलाणं च